ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म पहिली चरण के तहत 20 सीट मन म होवइया विधानसभा चुनाव बर नामांकन भरे के आज आखिरी दिन रिहिस। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरा चरण बर काली 21 अक्टूबर के अधिसूचना जारी करे जाही। अउ भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज प्रदेश के बीजापुर म एक चुनावी सभा ल संबोधित करिन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म पहिली चरण के तहत 20 सीट मन म होवइया विधानसभा चुनाव बर नामांकन भरे के आज आखिरी दिन रिहिस। काली 114 नामांकन पत्र दाखिल करे गिस। काली तक 127 अभ्यर्थी मन ह 201 नामांकन पत्र दाखिल करे हे। उहें, काली 21 अक्टूबर के नामांकन पत्र के जांच करे जाही। प्रत्याशी 23 अक्टूबर तक अपन नांव लहुटाए सकही। प्रथम चरण बर 7 नवंबर के मतदान होही। उहें, मतगणना अउ परिणाम 3 दिसंबर के घोषित करे जाही। बता दन कि पहिली चरण म 7 नवंबर के बस्तर संभाग के जम्मो 12 सीट अंतागढ़, भानुप्रतापपुर, कांकेर, केशकाल, कोंडागांव, नारायणपुर, बस्तर, जगदलपुर, चित्रकोट, दंतेवाड़ा, बीजापुर अउ कोंटा म वोट डारे जाही। एखर संगे संग पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव, खुज्जी अउ मोहला मानपुर म घलो पहिली चरण म वोट डारे जाही। इही बीच, प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरा चरण बर काली 21 अक्टूबर के अधिसूचना जारी करे जाही। एखरे संग 70 विधानसभा क्षेत्र मन म कालेच ले ही नामांकन भरे के प्रक्रिया शुरू हो जाही। नामांकन पत्र जमा करे के आखिरी तारीख 30 अक्टूबर हे। उहें, 31 अक्टूबर के नामांकन पत्र मन के जांच करे जाही। प्रत्याशी 2 नवंबर तक अपन नांव वापिस ले सकही। दूसरा चरण के तहत 70 विधानसभा क्षेत्र म 17 नवंबर के वोट डारे जाही। उहें, मतगणना अउ परिणाम 3 दिसंबर के घोषित करे जाही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले मिले जानकारी के अनुसार, सार्वजनिक अवकाश अउ महीना के चौथा शनिवार के दिन नामांकन जमा नइ करे जाही। भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय सूचना प्रसारण, खेल अउ युवा मामला के मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज छत्तीसगढ़ के आदिवासी बहुल बस्तर संभाग के बीजापुर म एक चुनावी सभा ल संबोधित करत किहिन कि केंद्र के मोदी सरकार ह आदिवासी जन के भावना के सम्मान करत उंखर बोली हल्बी अउ गोंडी म आकाशवाणी ले समाचार शुरू करे के संगरा देश के आदिवासी अउ दुर्गम इलाका मन म एफएम ट्रांसमीटर घलो लगाए हे। ओमन किहिन कि केंद्र के एनडीए सरकार ह आदिवासी जन के विकास बर करोड़ों रुपया के राशि खर्च करे हे। ओमन किहिन कि मोदी सरकार ह छत्तीसगढ़ ल नगरनार स्टील प्लांट समेत कतकोन बड़का प्रोजेक्ट दे हे। एखर अलावा धान खरीदी बर 1 लाख करोड़ रुपया ले जादा के राशि राज्य ल दे गे हे। श्री ठाकुर ह छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ऊपर भ्रष्टाचार के संगे संग सांप्रदायिक तुष्टिकरण के घलो आरोप लगाइन। केंद्रीय मंत्री श्री ठाकुर बीजापुर म भाजपा प्रत्याशी के नामांकन रैली म शामिल होइन। उहें, केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया नारायणपुर विधानसभा क्षेत्र ले भाजपा उम्मीदवार केदार कश्यप के नामांकन रैली म शामिल होइन। ए दौरान श्री मांडविया ह राज्य के कांग्रेस सरकार ऊपर वादाखिलाफी अउ छल करे के आरोप लगाइन। ओमन किहिन कि कांग्रेस सिरिफ वादा करथे, फेर भाजपा ह विकास करथे। ओती, आज जगदलपुर म चुनावी जनसभा ल संबोधित करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन सरकार के उपलब्धि बताए के संगे संग भाजपा ऊपर कई ठिन आरोप लगाइन। प्रदेश म होवइया विधानसभा चुनाव बर जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ह आज अपन 16 प्रत्याशी मन के पहला सूची जारी कर दे हे। पार्टी ह पंडरिया ले रवि चंद्रवंशी ल उम्मीदवार बनाए हे। उहें, कवर्धा ले सुनील केशरवानी, खैरागढ़ ले लक्की कुंवर नेताम, डोंगरगढ़ ले लोकनाथ भारती, राजनांदगांव ले शमशुल आलम अउ डोंगरगांव ले मुकेश साहू ल प्रत्याशी बनाए गे हे। अइसने खुज्जी विधानसभा क्षेत्र ले विनोद पुराम, मोहला मानपुर ले नागेश पुराम, कोंडागांव ले शंकर नेताम, नारायणपुर ले बलीराम कचलाम अउ बस्तर ले सोनसाय कश्यप ल चुनाव मैदान म उतारे गे हे। उहें, जगदलपुर ले नवनीत चांद, चित्रकोट ले भरत कश्यप, दंतेवाड़ा ले बेला नेताम, बीजापुर ले रामधर जुर्री अउ कोंटा ले देवेंद्र तेलाम ल पार्टी के टिकट दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म शत-प्रतिशत मतदान सुनिश्चित कराए बर स्वीप कार्यक्रम के तहत आने-आने जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे जात हे। इही कड़ी म राजनांदगांव के महेश नगर, कमला कॉलेज अउ कोरिंगभाटा क्षेत्र के मतदाता मन ल जागरूक करे के खातिर युवा मन ह मशाल रैली निकालिन। ए दौरान युवा मन मतदाता मन ल मतदान करे बर प्रेरित करिन अउ शपथ दिलाइन। अइसने राजनांदगांव के शासकीय कमला देवी राठी महिला स्नातकोत्तर महाविद्यालय म मतदाता जागरूकता कार्यक्रम के तहत छात्रा मन कोति ले पोस्टकार्ड अभियान के आयोजन करे गिस। अभियान के तहत जउन छात्रा अपन घर अउ पालक मन ले दूर हे, ओमन अपन अभिभावक मन ल मतदान करे बर प्रेरित करत चिट्ठी लिखिन। चिट्ठी म ओमन अभिभावक मन ले आग्रह करिन कि ओमन दूसर मतदाता मन ल घलो मतदान करे बर प्रेरित करय। ओती, कोंडागांव जिला म 4 दिन के 23वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता म शामिल होए बर आए राज्य भर के 700 ले जादा खिलाड़ी, अधिकारी अउ दर्शक मन ल आने-आने गतिविधि के माध्यम ले मतदान करे बर प्रेरित करे गिस। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज छत्तीसगढ़ के चार शहर रायपुर, दुर्ग, कोरबा अउ राजनांदगांव म छापामार कार्रवाई करिस। ईडी ह रायपुर जिला के तिल्दा स्थित दू ठिन राइस मिल म छापा मारिस। उहें, रायपुर म नागरिक आपूर्ति निगम अउ मार्कफेड के पूर्व प्रबंध निदेशक मनोज सोनी के घर म घलो छापा मारिस। अइसने, छत्तीसगढ़ राइस मिलर्स एसोसिएशन के अध्यक्ष कैलाश रुंगटा अउ कमल अग्रवाल के दुरुग स्थित ठिकाना मन म घलो छापामार कार्रवाई करे गिस। एखर अलावा राजनांदगांव के जंगलपुर स्थित अन्नपूर्णा राइस मिल संचालक आशीष खंडेलवाल के इहां घलो छापा मारे गिस। उहें, कोरबा म राइस मिल एसोसिएशन के पूर्व अध्यक्ष अउ भाजपा के जिला कोषाध्यक्ष गोपाल मोदी के ठिकाना मन म घलो ईडी के टीम ह दबिश दिस। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह डीएलएड प्रथम अउ द्वितीय बछर के पूरक अउ अवसर परीक्षा बर समय सारिणी जारी कर दे हे। एखर अनुसार डीएलएड प्रथम वर्ष के परीक्षा 9 ले 19 दिसंबर तक ले जाही, उहें द्वितीय बछर के परीक्षा 9 ले 15 दिसंबर तक ले जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ के वरिष्ठ कलाकार, लोकरंग अर्जुंदा के संस्थापक अउ संचालक दीपक चंद्राकर के काली दुरुग म निधन होगे। उंखर अंतिम संस्कार अर्जुंदा म करे गिस। अउ सक्ती जिला के हसौद थाना अंतर्गत ग्राम मलदा करा आज बिहनिया एक ट्रक ह चार पहिया वाहन ल टक्कर मार दिस। ए दुर्घटना म एक महिला के मउत होगे, उहें दूसर मनखे मन घायल होगे, जेमन ल हसौद अस्पताल म भर्ती कराए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म पहली चरण के तहत 20 सीट मन म होवइया विधानसभा चुनाव बर नामांकन भरे के आज आखिरी दिन रिहिस। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरा चरण बर काली 21 अक्टूबर के अधिसूचना जारी करे जाही। अउ भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज प्रदेश के बीजापुर म एक चुनावी सभा ल संबोधित करिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।